हाय दोस्तों, नमस्ते, प्रणाम सभी को। मैं हूं पूजा उपाध्याय। मैं अपने यूट्यूब चैनल पे आप सभी का स्वागत करती हूं। आज मैं एक जितिया व्रत की सोहर लेके आई हूं। मेरी सोहर को आप लोग लाइक करना, मेरे चैनल को शेयर करना, सब्सक्राइब करना और कमेंट बताना भी सोहर कैसी है। मचियाई बैठली सासु बहुवरिया रज कर बहुवरिया रज कर हो। सासु दुआरा पे सगड़ा खानव तुझिउतिया माई के पूजित जीउतिया माई मनाइत हो। सासु जे बोलै के रहली ननद उठी बोलै ननदिया उठी बोलै हो। भाभी तू तो हाउ कोखी के बाझिनिया जीउतिया कैसे भूख ब्यूता माई के मानैब्यू हो। एतना जसुनेली भाभी त सुनी के दुखित भाई सुनी के दुखित भाई हो। जीउतिया माई बतिया के कर तू खयाल नदिया ताना मारै नदिया बिरही बोलाई हो। सासु जे बैठली दुआरा त ननद गैली सासुर हो। मैया बीतत 8 महिनवा त नवै के लागत नवै के लागत हो। बहिनी बाजे लागल आंगने बधैया महलिया उठे सोहर महलिया उठे सोहर हो। दुआर से आवेली सासु तयन धन लुटावै तयन धन लुटावली हो। बहिनी ससुर से आई गैना नदिया दुअरवा लागिने नाचैत लालन के खेलावै त लालन के खेलावली हो। भाभी हम लेब सोने के कंगनवा लालनवा के बधाई लालनवा के बधाई न हो। दुआरा पे बोलैल भैया त बहिनी त खुश भई बहिनी त खुश भई हो। बहिनी मांगलू तूने कंगनवा त तुहके विदाई मिली हो। बहिनी गेलू ने गमे कंगनवा त लई के सुर जायु हो। सुन के ननद जे हो खुश भाई भाभी लगा जाली न हो। भाभी तुहरे जे भई नैला लनवा त हमरे भतीजवा त हमरे भतीजवा त हमहु मगन भई हो। अरे अरे चिलसियारिन तू रामचंद्र से कहिया तू रामचंद्र
चंद्र से कहिया ना हो। अरे बाझिनी के भाई न हो रिलवा बाझिनिया जुड़वा वही बाझिनिया जुड़वा वैले हो। भाभी जुगा जुगा जिया मोर भतीजवा